अऊज़ु बिल्लाहि मिनश्शैतानिर रजीम। मुहतरम समीन, आज हम सूरतुल बकरा की आयत नंबर 160 से कुरान मजीद की तिलावत करना सीखेंगे। मोहतरम समीन, अगर आपने अभी तक हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो जल्दी से सब्सक्राइब करें। वीडियो अच्छी लगे तो इसको लाइक करें और सदका जारिया समझकर इस वीडियो को दोस्तों के साथ शेयर करें। मोहतरम समीन, अगर आप कुरान मजीद को घर बैठे पढ़ना चाहते हैं या अपने बच्चों को ऑनलाइन घर बैठे कुरान मजीद सही तलफ़्फ़ुज़ के साथ पढ़ाना चाहते हैं तो आप हमसे व्हाट्सएप पर रब्ता फरमाएं। जज़ाकल्लाहु खैरा। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। इन्नल्लज़ीना कफ़रू वमातू वहुम कुफ़्फ़ारुन उलाइका अलैहिम लअनतुल्लाहि वल मलाइकति वन्नासि अजमईन। इन्नल्लज़ीना कफ़रू वमातू वहुम कुफ़्फ़ारुन उलाइका अलैहिम लअनतुल्लाहि वल मलाइकति वन्नासि अजमईन खालिदीन फीहा ला युख़फ़फ़ु عنهم العذاب ولا هم ينظرون خالدين فيها لا يخفف عنهم العذاب ولا هم ينظرون وإلهكم إله واحد وإلهكم إله واحد لا إله إلا هو الرحمن الرحيم لا إله إلا هو الرحمن الرحيم إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار والفلك التي تجري في البحر بما ينفع الناس وما أنزل الله من السماء من ماء فأحيا
من ماء فأحيا به الأرض بعد موتها وبث فيها من كل دابة إن في خلق السماوات والأرض واختلاف الليل والنهار والفلك التي تجري في البحر بما ينفع الناس وما أنزل الله من السماء من ماء فأحيا به الأرض بعد موتها وبث فيها من كل دابة وتصريف الرياح والسحاب المسخر بين السماء والأرض لآيات لقوم يعقلون وتصريف الرياح والسحاب المسخر بين السماء والأرض لآيات لقوم يعقلون. صدق الله العظيم.